बूढ़ियों री एक पुराणी केवत है के हुतोड़ो री भैंसियो पाडा लावे। हालांकि उणूं कोई फर्क नी पड़े, क्योंकि आ तो कुदरत री देन है, पाडी पाडो लावणो है जिके लाई, चाहे हुता रो चाहे जागता रो, उणूं कोई फर्क नी पड़े। पण आ केवत कीकर शुरू हुई, जिकी मैं आपने बताऊं कि दो पाड़ोसी हा, दोनों रो कने कने घर हो और दोनों री भैंसियो ब्यावणी होती। तो एक पाड़ोसी हा जका बे दोनों जणा कह्यो, भाई, म्हे गौंतरे गियोड़ा होता न कायो होयोड़ा हो, जको मोने नींद आई, जको म्हे तो हुओ, और थे जागता रहो, जको म्हारी भैंस री निंग राख लीजो, थोरी निंग राख लीजो। तो के ठीक है। तो कुदरत री एड़ी देन हुई, जको दोनों री भैंसियों हाथे ही ब्याई। जको वे जिका जागता हा, उवां रे भैंस तो लाई पाडो, और बे हुता उवां रे लाई पाडकी। तो अबे वे रात रो देख्यो, वे तो हुता है नींद में, उवां ने ठा तो पड़े कोनी, अपन पाडो लिया ही, तो यूं करो कि अपन पाडो है जो उण भैंस रे आगे छोड़ दो। तो वो आपाळो पाडियो हो जो उणां री भैंस रे आगे छोड़ दियो, और उवां री जिकी पाडकी ही जिकी बा आपरे घरे लान आपरे भैंस रे आगे बेवाण दी। तो अबे दिन उगो अन बे उठिया के भैंसे दोयां रे ब्यागी, थारी ब्यागी, म्हारी ब्यागी। तो के थारे कांई लाई? के म्हारे तो पाडी लाई। तो के म्हारे तो पाडो ही लाई। बे उठिया जिके के म्हारे तो पाडो ही लाई। जण बे हंसिया के भाई हुतोड़ा री भैंसियां तो पाडा ही लाई। जो क्यों बे भरोसे माथे रिया के भाई ए म्हारे निंग राख ली। जण के तो भरोसे री भैंसियों पाडा लावे, के हुतोड़ा री भैंसियों पाडा लावे। आ केवत ई हारू हुयोड़ी, हंसी मजाक हारू हुयोड़ी है, बाकी ओरिजिनल कोई बात नहीं है, आ एक काल्पनिक बात है।